एक बार तुलसीदास जी महाराज मारग मारग चालता, बांके आगे हूं एक अर्थी निकली, अर्थी। लोग बी मुर्दा ने जलावण ने ले जा रिया। बी अर्थी के पीछे पीछे गांव वाला चाले, गांव रे लारे लारे एक लुगाई चाल री है। और वा बाई तुलसीदास जी महाराज ने देख परा'र प्रणाम कर लिया। बोले, गुरुदेव प्रणाम। ए बाबू, ओए, ओए, पिंटू बैठ जा। तुलसीदास जी महाराज बोले, बेटा, तेरा अमर चूड़ा आशीष, थारो सुहाग अमर रहे। बी बाई रे आंख्या मूं आंसू आया। बाई बोली, महाराज, ये जका 500 मीटर आगे चाल रिया ना, ये गांव वाला है। अर गांव रे आगे चार जणा ले जा रिया है, जीरे माथे स्लीपर में सूता है, ये म्हारा घरधणी है। अर 15 मिनट बाद में इने लकड़ियां में चुण जला दे। म्हारो पति खत्म हो गया है, म्हारा पति रे लारे मैं सती होने वास्ते जा रही हूँ। मेरा पति खत्म हुआ, मने कोई टेंशन नहीं महाराज। अब मने टेंशन आपरो है कि आप मने कह्यो अमर चूड़ो आशीष। अरे चूड़ो तो म्हारो हूतो है, बोरियो म्हारो खूंटी में है, मंगलसूत्र पैर रा खूणा में पड़्यो है। अरे मैं तो खुद मरने वास्ते जा रही हूँ, अबे म्हारो अमर चूड़ो आशीष कियां वेला? थे जको शब्द काढ़ियो, थारा शब्द रो कांई वेला? बा सती कहने लागी तुलसीदास जी महाराज ने, पति हमारा चला गया, पति हमारा चला गया रे मैं भी जावणहार। तुलसी तेरे वचन को अब कांई होसी रे हवार। तुलसीदास जी महाराज ने भी विचार आयो, आ बाई कहवे जकी साची बात है। तुलसीदास जी महाराज थोड़ा पग तेज धर्या, थोड़ा पग खाता दिया, बी अर्थी के आडा फिरिया, अर्थी ने नीची उतराई, बोले, लाश ने नीची उतार। लाश ने नीची उतारी, लाश के हीरा ती हाथ दियो तुलसीदास जी महाराज और भगवान ने याद करे। तुलसी मुर्दा मंगाय के मस्तक धरियो हाथ, मैं तो कुछ नहीं जाणूं, अब तुम जाणो रघुनाथ। रघुनाथ। बोलो तुलसीदास जी महाराज की। कांई वियो, मरियोड़ो मिनख भी पाछो जीवतो वेगो। जण कह्यो तुलसी तुलसी सब कहे, तुलसी वन का घास, कृपा भई रघुवीर की बन गए तुलसी। ये नाम बहुत निराला साहब है। अरे कुकड़तां रा तो बहुत बड़ा भाग है कि मूर्ति आपणे गांव रे बीच में लागोड़ी है, धन्य है। और म्हारा भी बहुत बड़ा भाग है कि साल में एक बार हाजिरी देने वास्ते आऊं, बहुत बड़ी कृपा है। ऐसे संतों के चरणों में मेरा कोटिश वंदन, और जिस कुल परिवार में इन संतों ने जन्म लिया, उन पूरे परिवार को मेरा कोटिश वंदन। बहुत बहुत धन्यवाद कासड़ परिवार ने, आप इतो मजबूती हूं जो कामकाज उठा रिया हो, और बहुत बहुत धन्यवाद आप गांव री 36 कौम ने कि पूरे दिन आज री जकी जावणिया ही जकी पूरी, आज कोई गांव में बिलावणो कोनी वियो कुकड़तां में, शायद म्हारे हिसाब हूं जेनो हुकोड़ो है, हैं? कितनी कृपा है। शायद जोधपुर जिला में पहलो गांव है, राजस्थान में पहलो गांव है कि तुलसीदास जी महाराज री आज पुण्यतिथि बरसी रे उपलक्ष्य में गांव में आज बिलावणो कोनी वियो। ये राजस्थान का पहला गांव है कुकड़तां। ये मैसेज दुनिया में जाएगा कि संतां रे भाव में लगभग 2.5-3 कुंटल दूध भेळो वियो। क्या बात है। एना बार उनाळो है गिलासा में। ऊनो वे है, कढ़ाई छड़गी है, पलटो वे है, बस घरे गया जगह लारे रहवे है। हाँ। अब आप जिता भी बैठा हो, म्हारो परम निवेदन है, एक भी जणो घरे नहीं जावेला आज। एक वर्ष आप यदि जावणी तुलसीदास जी महाराज रे चढ़ाई हो, तो आज हूं एक नियम ले लो, मने 12 महीना में एक पूरी रात मेळो तुलसीदास जी री शरणा में लेणो है। एक नियम बणा लो, एक रात मने तुलसीदास जी महाराज रे वास्ते खोटी करनी है। नियम बणाओ एक मेळो जिंदगी में, साल में एक ही तो मेळो आवे। आज आपरी गांव री बेन बेटियां सब आपरे पीयर हारे आई, पीयर जावां, तुलसीदास जी महाराज रो मेळो है। यार थे अठूं उठ उठ न पीर हुई जाओ जणे, मैं देखां मेळो कोनी। ये तो खाली जावणिया कुड़ ने जायोड़ा। हाँ, तो धन्यवाद है आपने और धन्यवाद आपरे जका घरे धीणो है जका ने कि धीणो है जणे जावणी आई है। हाँ, बहुत बड़ी कृपा है। जो ऑनलाइन देख रहे हैं उन सभी श्रोतागणों का बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा कमेंट करने में ध्यान रखें, गलत कमेंट ना करें, और गलत कमेंट करोगे तो हमारा कोई फर्क नहीं पड़ेगा, वरना हमें पता चल जाएगा, आपका आधार कार्ड, राशन कार्ड सब फर्जी है। हाँ, इसलिए लाइव में कभी गलत कमेंट करके अपने माता पिता का चरित्र हमें नहीं बताएं। हम सब आपको जानते हैं कि आपका राशन कार्ड कहाँ बना हुआ है। लिखना है तो जय श्री राम लिखें, जय गौ माता की लिखें, जय तुलसीदास जी महाराज की लिखें। उसमें गलत कमेंट करके हिंदू सनातन धर्म को गंदा ना करें, क्योंकि आपका जन्म भारत में हुआ है, तालिबान में नहीं। अब कोनी करे हो, बांने कह दियो, जका करता जका ही जाता रहे। फटीड़ो बोल दियो सुबह तुलसीदास जी महाराज। हाँ, बोलो साचे दरबार की, भक्त वत्सल भगवान की, बोले आज के आनंद की। देखो भाव आयो है, यह होती है संतों की भाव। जय हो। क्योंकि बड़े लोगों ने लिखा है, सोने को रगड़ने से कीमत कम नहीं होती, और जागरण में नाचने से, ताली बजाने से, जयकार लगाने से इज्जत कम नहीं होती। इज्जत बढ़िया करे आदमी की। बहुत बहुत धन्यवाद। जय हो गुरुदेव तुलसीदास जी महाराज की जय हो। आराम से बैठिएगा, भजन सुनिए। घर बठे ई लादेलो जिण जगह आप छोड़ आया हो, जिण जगह आपरी रसोई है, बा रसोई भी बठे ई लादी, जिण जगह टांको बण्योड़ो वो टांको बठे ई लादी, सुबह जाओ जिते निसंडी ताणी, निसंडी बठे ई लादी। घर कोई आगो पाछो नहीं करे। ओ मौको निकल जालो, घर अठे ही रहणो है, जमी जागा अठे ही रहणी है, धन दौलत अठे ही रहणा, गाड़ी घोड़ा अठे ही रहणा, लेकिन वो अवसर निकल गयो, पाछो नहीं आणो है। बड़ा लोग लिखे, बंदूक मूं गोली छूट गई तो पाछी नहीं आवे, मुंडा मूं वचन निकल गो तो पाछो नहीं आवे, गोपण मूं भाटो छूट गो तो पाछो नहीं आवे, कबाण मूं तीर निकल गो तो पाछो नहीं आवे, बस स्टैंड मां तू गाड़ी छूट गई तो पाछी नहीं आवे, और शरीर मूं सांसा छूट गया तो पाछा नहीं आवे, और आज ये सत्संग रा मौका हाथ से निकल गया तो वापिस नहीं आवे, घर बठे ही मिलणो। हो जाओ संत सुधारो थारी काया, उजड़ खेतां में माला बीज मती बावो। भजन भी वास्ते मैं गायो, उजड़ खेतां में बीज मती बावो। बूढ़िया कहता, जरूरत वे जठे बोलणो, आटो वे जेड़ी रोटी करणी, अर कपड़ो वे जेड़ा पग पसारणो। आपरी हिम्मत है 1 रुपया देने की तो आप 1 रुपया ही दीजिएगा, लोगां रे कहणो 1000 रुपया मत दो, क्योंकि बठे 999 रुपया चिप्या करे। उजड़ खेतां में बीज मती बावो, बठे हासल हाथे कोनी आवे। उजड़ में बीज नाख्योड़ो होवे ना, बठे हासल हाथे नी आया करे। भरी हथायां में झूठ मती बोलो, पत पंचां में थारी जावे। और कह्यो राणी रूपाबाई, घर री खांड धणिया खरखरी लागे, अर गुड़ चोरी को मीठो लागे। घरों पाव शकर उपड़ गई वे ना, 3 दिन नींद कोनी आवे। अर पड़ोसियां रे जे ब्याव हुवे, बिनेक बांटने जावां, बिनेक रा गीत गावणे जावां, हादां लेवणे जावां, उकड़ी पूजने जावां, जे दो डली कम दीवे तो माथाणो बिघन करां। हे फूलकी ने तीन दीवी, मने दो ही दीवी। क्यों ब्याव रो खर्चो थूं लगायो? दीवी जो कोई घणी मकोड़ां री मां, लेन टेम माथे 20 रुपया कने आगी। जकी ऊभी ऊभी खुराळा करे थळी माथे, मने एक डली कम दीवी, क्यों पछे दियां पछे बेकूट जाती रही तू? थने छह डली देऊं, बेकूटी में जा परी। आगलो 15 लाख रो खर्चो लगायो, थूं गळकी डली में ही लोगां रे घर में बिघन करे। घर की खांड खरखरी लागे, गुड़ चोरी को मीठो लागे। तुलसीदास जी महाराज की, बोलो साचे दरबार की। आ बात कोई ने खारी लागेला, लागे तो हाथ बार लागो, म्हारे तो सरपंच बणनो कोनी। भाई कितना बैरी हो उसे बैर बढ़ाना ना चाहिए, और पत्नी कितनी प्यारी हो उसे बात भेद बताना ना चाहिए। अब कई जणा कहे, हां रे, भेद नी बताओ ने सुबह फलकां रा फोड़ा पड़ जाए, तो बडेरा किस्या भूखा मरता, नीमड़ा का छोडा खा री तो पेट भरियो। हां, बायां कहे, केड़ो कलाकार लाया है, घर का ताळा दिरा दे हो। हां? थोड़ा घणा दो एक हफ्ता रा कठी बचोड़ा पड़िया पई रा खूणा में, ओई कोवाड़ी ढंग दिसे। शास्त्र कहवे हो। हां, क्योंकि थे भेद बताओ ना, ए सीधो पीयर में फोन करी। किने? आपरा भाई ने। अरे सुणे के? बोले, हां, थारे जियाजी राते 1500 रो फायदो वियो, आवे कांई 1200 थने देऊं। अब जियाजी ने लटका दियो 300 में, 1200 भाई ले गयो। भाई गयो धके जाए राजदूत में तेल गलार उड़ट खींवसर। पाछा थोड़ो तीन गंगानगर की शीशी लेतो आयो। पूंजी कीरी जीजा री, मजा करे बैठो हाळो। अब क्यों बीच में भेद आई गयो? यार भेद आयो। हां? महात्मा कह्यो ना, पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न होय राख ले बेटी ने कंवारी, बेटी भली न पीयर में शणगार सजावे, पत्नी भली न पति हूं पहली भोजन खावे, बोरा भला न काळ में पाळ न सांधे, सगो भलो न रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो, कहवे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी फायदो। बेटो वे चोरी करे वो बेटो काम को, थोड़ा जोर बोलो। बेटो वे चोरी करे वो बेटो काम रो, बाप वेर बेटी ने कंवारी राख दे वो बाप काम रो, बेटी वे पीर में हिणगार हजोड़ी फिरे बा बेटी काम री, बेटी पीर में बोर बांध्योड़ी फिरे ना जण हमज लेणो फूफो जी तीन आली बस में आवे। बेटी ने पीर में हिणगार होबा को दे। हां, बेटी बोरियो पीर में नी होबे। हां, वो फाबे कोनी। और 5 बजे बोर बांधे ने समझ लो 46 बेटी में आवे। तो बेटी पीर में हिणगार हाजे बा बेटी काम री, या लुगाई घर धणी पहली रोटी खावे बा लुगाई काम री कोनी, जण कांई करो? अबार तो मारे लार लार कहो कोनी, सुबह फलका रा फोड़ा पड़ी। कई राते उमा मुंडेल के लारे कहतो ने कोनी आऊं, नेड़ो घालूं फरावटा तने ऊना ऊना। सुबह कटे जीमो, अबार तो खीर पीन काम चलाई लियो। हैं? सुबह जीमण है, काल आतना कटे पड़ो। बेटा के कोनी। कोई जण कांई हगळी ने आसोप घालो। हाँ, ओ पतिव्रता रो नेम वे, माया बाया नाराज मत होजो, पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने कांई जिमावणो? यूं कहो रोटी जिमावणो। जिमावणो दो तरह रो, एक तो भकारी में और एक रसोई में। अब धकला रा हाडका कीकर काम करे, रसोई में जीमणी चावे के भकारी में? भाई धकला रा मोर हकरा वे तो भकारी में ले जाओ, ऊभो करन लाओ गैंती रो डांडो, कांई आलू पापड़ी जीमी डांगिया सी कलाकंद? नहीं, मैं तो आलू पापड़ी कोनी जीमूं, मैं कुरकुरा जीमूं। आओ कुरकुरा जण खूणा में। बाई जी बैठ जाओ, बाई जी। माता जी बीच में बैठ जाओ, 1 घंटा वास्ते कठे नी जाणो। एक रात तो खोटी कर सको ना तुलसीदास जी महाराज नाम री। अच्छा, अच्छा, टाबर रोवे नी, जण लारला टाबर कांई बैंक में जमा करायोड़ा? हाँ, ठीक, ठीक। हाँ, थे पड़िया तो आपणी बैठ, हालो। बोलो जगदम्बे मात की। जका भी जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद है। कोशिश करी वाने भी धन्यवाद है। अर कई आगा पाछा ही नी विया, बारे चरणां में मारा दंडोत प्रणाम। क्यों अठे आ रही थी, जय नी बोलो तो कठी हांकड़ीला में आपणी जय कोई दूजा बोलाए गाड़ी। हांकड़ीला में। क्यों जय हमेशा ओछबा भी बोली जिया करे कि बेटो आज ठीक झिलियो, अब जय बोलाई काढो ही। हाँ, कह री बोलीज गई है, अरे कह री बोलीज जावे है। अठे आ रही यदि शंको राखे तो बाने तुलसीदास जी महाराज देख रिया है, बड़ा प्रेम हूं एक बार थोड़ी अंतरात्मा हूं हिम्मत करन जय बोलो देखा कि बाबा मैं थारो अर थे मारा, इतो समर्पण करो थोड़ो। घर छोड़ नींद छोड़िया, लाखों रुपया रा गुदड़ा आपारो इंतजार करे है, हजारों रुपया रो माचो ऊभो करन आया है, घर घोना रे भरोसे छोड़न आया कि आज घर जाणे रे घोना जाणे, हैं? बकरियां रे भरोसे घर छोड़ आया। हाँ, एना मन लागे हगळी जावणी आड़ा छाड़न आया ओड़ा। पांग हला पर। घणा जणा रो मन यूं तका मका करे, ई रात काळी करां है। रात तो काळी वे साहब, रात ही कोनी भाई। क्योंकि मन ने हमजाणो दोरो। कुकड़दा में रेवे जका रो मन विचार करे, एक मकान आसोप में बणाऊं। कुकड़दा वाळो विचार करे, एक मकान आसोप में बणाऊं। आसोप वाळो विचार करे, एक मकान भोपालगढ़ में बणाऊं तो केड़ो करे। भोपालगढ़ वाळो मन होचे कि एक मकान जोधपुर में ठोकाऊं, बड़ा बनाड़ रोड रे माथे मोटी लीरियां लगा परा। बनाड़ में बणाऊं तो केड़ोक रेवे। जोधपुर वाळा रो मन विचार करे एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। जयपुर वाळा रो मन होचे कि एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रेवे। दिल्ली वाळो मन में होचे कि एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता वाळा रो मन होचे कि एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे। बम्बई वाळो मन में विचार करे कि एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका वाळो मन में होचे कि एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। यार चांद वाळो मन में होचे कि अबे बेरा में पड़ जूं तो केड़ोक रेवे। ओ मन दोरो घणो हमझे साहब। अरे मन ने हमझायो तुलसीदास जी महाराज। आप जन्मभूमि ने छोड़ और तुलसीदास जी महाराज कुकरदा जेड़ी धार्मिक नगरी में आई, भगवान का भजन करिया, थारा भाग खुलगा, थारा बहुत बड़ा सौभाग्य है। एक सेठ परिवार में जन्म लेर वो शख्सियत भगवान का भजन करिया, आज दुनिया मारे नाक निवण करे, एर बारो नाम 1000 कोस माथे बैठोड़ो भगत ले लियो, वीरो कारज सरे। आ भक्ति री माळा रो पण प्रताप है। जेब में लाख रुपया वे कारज कोनी सरे। यार संतां री माळा फेरोड़ी कठी बैठोड़ो आदमी रेत भी लगा लीवे, संत तुलसीदास जी महाराज को नाम ले लियो है, तो सज्जनों, ए संतां री कृपा सूं कारज सर जावे। लाख रुपया काम कोनी करे, जितो काम भक्ति करे। भक्ति हरेक रे मांय बड़े भी कोनी, जे बड़गी वे तो न्याल कर देवे। आज आपां बैठा जगह में भक्ति बड़्योड़ी है, कई बारे बैठा जगह में नुक्ति बड़्योड़ी है। कांई कमां भाई हीरो जिमायो, हो, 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 हो। हाँ? कई जणा रे वो मन में हीराळी वे, ओ, कांई पकोड़ा आया गरमा गरम, अरे, थूं किताक जीम्या? बोले, 3 पाव। थूं लारे रे, हूं तो 1 किलो पापो काटियो। भक्ति हरेक रे घर में नहीं बड़े। भक्ति जे घर में बड़गी वे तो वो घर नहीं, मंदिर बण जावे। वो घर मंदिर बणे, भक्ति बड़ता ही। वो घर घर नहीं रेवे, वो घर बणे मंदिर। भक्ति कपड़ा में बड़गी वे तो कपड़ो कपड़ो नहीं, कपड़ो बण जावे बैग। भक्ति पाणी में बड़गी हुवे तो पाणी पाणी नहीं, पाणी बण जावे चरणामत। भक्ति भोजन में बड़गी हुवे तो भोजन भोजन नहीं, वो भोजन बण जावे प्रसाद। और भक्ति बस में बड़गी हुवे तो बस में यात्रा नहीं, वो बण जावे तीर्थ यात्रा। और भक्ति जब मिनख में बड़गी हुवे तो मिनख मिनख नहीं, मिनख बण जावे भगत। आपां बैठा जका सब भगत हां। आज बैठा जका सब तुलसीदास जी महाराज रे शरणे बैठा। कोई आ कोनी कि बैंक रे लोन लियोड़ो जको बैठा। शरणो तुलसीदास जी महाराज रो है। अर माथे धणी रो हैंकड़ शरणो है, बीरो बाल ही बांको। क्योंकि महात्मा लोगों ने कहा, कहे संत सगराम, सरजीवण कहीजो बूंटी, सिर सिमरत रो हाथ जणे वानरा लंका ने। माथे धणी रा हाथ मजबूत हा जणे वानरा लंका ने लूट ली, बाकी बांदरा ने राइफल चलाणी कोनी आती। फटीड़ा बोला दिया रावण रा। अन हाल तो गवर्नमेंट बोलावे, मैं फटाका घाल घाल। क्योंकि धणी माथे मजबूत हो, सियावर रामचंद्र जी महाराज री बां रे माथे कृपा ही, जणे सजनो, ए चार पगाळा टिकिया जको, ओ लंका ने सत्यानाश करन होळी मंगला ने भभूति ले आया घरे। आपां ताली में जावां तो चार मजूर हाथे ले जावां। अरे भगवान की कृपा देखो, कितनी कृपा रघुनाथ री, कृपा आपां रे माथे भी है। बर्तन मजबूत वेणो चाहिए, कृपा हूं भरियो पड़्यो है। बर्तन मजबूत, लेवण आळो मजबूत वेणो। आगे कोई महाराज चेला ने कियो, चेला जा 8 आना रो तेल लिया, 8 आना रो बाजार में तेल लिया, 8 आना ने 50 पैसा को तेल लिया, बीने 8 आना दिया, वो बाजार में गयो तेल लावणे, बोले महाराज तेल क्यां में लाऊं? दूजो तो कोई बर्तन हो कोनी खाली, महाराज बीने धुपेड़ो दे दियो, धुपेड़ो। धुपेड़ो जाणो, माटी वाळो धुपेड़ो, जोत करे जको। धुपेड़ा रा दोनूं मुंडा हरीका वे। जोत करे जको मुंडो हरीको, अर नीचो रखे जको मुंडो हरीको। वो जार दुकान वाळो ने कियो, भाई साहब, मने 8 आना को तेल दो। दुकान वाळो बोलियो, चेला जी, 8 आना को तेल तो देऊं, पण ओ बर्तन छोटो, ईमें 25 पैसा रो तेल ईमें आवे, 25 पैसा को क्यां में लेवो? खोजिया में लेवो कई? बोले, खोजिया में कोई तेल आवे कई? इयां करो, ईमें 25 पैसा को घालो, ऊपरलो मुंडो करियो धुपेड़ा, ईमें घालो 25, 4 आना को ईमें घाल दो। कियो जणे 4 आना को, ईमें 4 आना को तेल लेर कियो 4 आना को ईमें घाल दो। जिते वो 4 आना रो ढोळ दियो। अब वो 4 आना को तेल लेर धुपेड़ा ने इयां पकड़ गुरुजी कने आयो। गुरुजी बोले, बेटा तेल ले आयो? बोले, हाँ। कत्ता को? बोले, 8 आना को। तो तेल थोड़ो ही है। बोले, 4 आना को तो ईमें और 4 आना को ईमें, जिते वो ही ढोळ दियो। गियो तो कीं लावण हो, तीरथ करने तीन गया ठग ठाकुर ने चोर, यार गया तो कीं छोड़वा ने, लाया 9 मण और। आपां आया तो भक्ति करने हां, लेकिन भगवान की भक्ति में यदि जीव नहीं रहेला तो अपनो आणो निष्फल है, कोई मतलब नहीं है घरूं नींद खोटी करना को। आया हो, भजन भले गाणो नहीं आवे, कोई दिक्कत नहीं, लेकिन जय बोलणी तो आवे। अरे बोलणी नहीं आवे तो पड़ोसी को बोलावणी तो आवे, तू तो बोल गेल नी, कांई बैठी बोली बोली। बीने चार्जिंग करो आप, कने बैठी जकी ने। हाँ, दो तीन रिचार्ज करो, ठोको खूणी जो, हाँ, चार्ज। आपां रो कोई नांव थोड़ी है। आगे कोई महाराज कथा करे, बोले रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, सब जणा बोले रघुपति राघव राजा राम पतित पावन, सब जणा बोल रिया, लावो ले रिया, रघुपति राघव राजा राम पतित पावन। बीचे कोई बूढ़ा दादी जी बैठा, बोले कोनी बोलूं। अब हगळा गांव रा बोले रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। बीचे डोकरी मां बैठी, ओना रो पल्लो मुंडे दियोड़ो करे, रघुपति राघव राजा राम, म्हारा समूड़ी रा पैसा, ओ, महाराज बोलिया, कांई बात है? थे इयां कीकर बोलिया? डोकरी मां बोले, महाराज, म्हारे घराळा को नाम राशन कार्ड में एक ही है, बांको नाम है सीताराम जी। यार, मैं सीताराम जी को नाम लेऊं कोनी। महाराज बोले, नाम लेबा हूं कांई वे? बोले, महाराज, हुणना में आई, घरधणी को नाम लेवे जण उम्र छोटी वे। नाम लेबा हूं उम्र छोटी वे, उम्र बध्या करे। आदमी भगवान रो जितो नाम लेवो, सीताराम, राधेश्याम, सीताराम, राधेश्याम, जितो नाम लेवो, उम्र बध्या करे आदमी री। उम्र छोटी कोनी वे, बैठा जका विचार मत करियो ना, उम्र छोटी वे, उम्र बध्या करे आदमी री। हाँ, यूं तो दुनिया है। ताली सबने बजाणी है। ताली बजाणो, धन को कोटो खुल्या करो, धन को कोटो जीमणा हाथ में देखो। और कोई रो कोटो बंद वे जो खुल जावे। अगर कोई नरेगा में नाव नहीं मणतो वे तो दो दो नाव मण जावे। हाँ, ताली बजाणो दो दो हफ्ता आई। हाँ। टाबरिया, थे होळे बजाओ ताली। यूं कोटा खुलता हुए म्हारे गांव में घासलेट रा खुलाई देतो। वो कोटो म्हारो, गंवाळो म्हारो, दाळ रो म्हारो, कोऑपरेटिव म्हारी। कोटो किन के? कोऑपरेटिव कोटो। बेटा यूं बजाओ, एक कोटो तो खुलाई दां, सदा ऑनलाइन पढ़े चले। सुबह कहूं भाई कोटो खुल गो। बोले गौ माता की। बहुत बहुत धन्यवाद। दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली। अरे अठे देवे ज्यां ने राम जी पाछा देवेला दिन उगा सूं पहली। दियोड़ो दान लियोड़ो नाम कदी बेकार कोनी जावे। बहुत बहुत धन्यवाद है सभी दानदाताओं का, जिन्हें भी दान देना है आप अपना नाम यहाँ माट साहब, प्रेम जी माट साहब के पास लिखवा दें। गौ माता की। पिताजी री आंख मूं आंसू आ जावे जणे समझ लेणो आपां रे करियोड़ा काम में कठे कठे खोट रेवी है। अपने पिताजी की आंखों में कभी आंसू मत आने दो। अपनी माँ से कोई बात मत छुपाओ। भजन शास्त्र आ चीज कहवे, माँ ऊं कोई बात नहीं छुपाणी, चाहे आप खोटो कर आया, चाहे खराब कर आया, चाहे अच्छो कर आया, माँ ने आ चीज बताओ, माँ मेरे हाथ सूं आज अनर्थ हो गयो। सजनो, माँ वो मूर्ति है, बीरे मुंडा सूं जको आशीष निकले, बीरे मुंडा सूं जको शब्द निकले, हो सके आपां कोई गलत कर्म कर आया हां, बी माँ री आशीष सूं वो कर्म कट जावे। इतनी दुआ माँ कने है, क्योंकि कवि लोगों ने लिखा है कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। अरे माँ की दुआ तो उस महादेव से भी टाली नहीं जाती। चार चार बेटों को बर्तन मांज के मोटा करती है माँ, पर क्या करें, कलयुग में चार बेटों से माँ पाली नहीं जाती। माँ बहुत शक्ति है साहब, बहुत बड़ो शब्द है माँ। ब्रह्मा विष्णु महेश भी माँ शब्द ने रट्यो, आज बांरो नाम अमर है। इतो बड़ो शब्द है माँ। और बतायो है, बेटो कितो ही प्यारो वे, बेटो कतो ही आज्ञाकारी वे, बेटा ने कदी माथे माथे नहीं चाढ़नो। बेटा ने बेटे तांई ज राखणो। बेटा ने घणो माथे चाढ़ां ना, वो थोड़ा दिनों राशन कार्ड और आधार कार्ड दोनों माथे लोन लेवे। हाँ, बेटो कतो ही प्यारो है, बीने माथे नहीं चढ़ाणो। बेटी कती लाडली है, हाँ, आपके घर में चार भाइयां बीचे एक ही बेटी है, आ नी कि बी बेटी ने गांव में लिया फिरे घर घर, बेटी ने कभी घर घर नहीं घुमाणी। बेटी और लक्ष्मी, लक्ष्मी और धन दोनों पर्दे की चीजां है। बतायो, लक्ष्मी और धन पर्दे की चीज, जितनी पर्दे में रहे ना, उतनी आदमी का संस्कार बण्योड़ा रहे। और बेटी पर्दे सूं बाहर आई तो समझ लो संस्कार चला गया। इस वास्ते रिपियो और लक्ष्मी ने दो पर्दा की चीजां बताई। रिपिया ने हमेशा पर्दे में राखो। हाँ, लुटाओ आप धन, गौ दान में लुटाओ, कबूतर दान में लुटाओ, ब्राह्मण दान में लुटाओ, कन्या दान में लुटाओ, मंदिर में लुटाओ, लेकिन चीजां है पर्दा की, पर्दे में रहे जित्ता चोखी है। अब गांव में गुवाड़ में आर कह दे राते 5 लाख रो फायदो होगो, मूंग कलडा बिक्या। चोर तो हुण लियो, गियो लारे खेत रे बड़ा को दोने जिले ताला, पाछो आयो जित्ते लगिया घालियोड़ा लागा। हाँ, इसलिए लक्ष्मी को हमेशा पर्दे में रखें आप। भाई कितो बैरी है, भाई केड़ो ही है, अपनो भाई है। भाई केड़ो भी है तो अपनो भाई है, क्योंकि रावण के हाथे भाई कोनी हो जणे लंका चली गई। रावण के हाथे भाई कोनी हो जणे लंका चली गई, रामजी रे हाथे भाई हो जणे लंका जीत ली गई। देखो भाई रो इतो फर्क पड़े। रामजी रे हाथे भाई हो लक्ष्मण जी, लंका ने जीत ली। रावण के खिलाफ भाई हो विभीषण, जणे लंका गई परी। इसलिए भाई तो भाई है, भाई मार देवे लेकिन दूजा कनूं मरण दे कोनी। भाई दूजा कनूं जूता नहीं खावण दे आपां ने, खुद ठोक दे, पण दूजा नूं हाथ नहीं लगाओ। ए, मेरे भाई के हाथ लगाओ, मेरो मुंडो कोई नहीं। इसलिए भाई ऊं कदी बैर नहीं बढ़ाणो ना चाहिए। आ बात कोई ने खारी लागेला, लागे तो हाथ बार लागो, म्हारे तो सरपंच बननो कोनी। भाई कितना बैरी हो उसे बैर बढ़ाना ना चाहिए, और पत्नी कितनी प्यारी हो उसे बात भेद बताना ना चाहिए। प्रेम से बोलिए गौ माता की। अपने बजरंग बली की, वीर तेजाजी महाराज की, बोलो अजमलगढ़ अवतार की, धरती माता की, बोलो आज के आनंद की, बिराजड़ी राम सभा की, बोलो राम, जोर से बोलिए राम। राम बोलणो बैटरी चार्ज वे, इतो मोटो रिचार्ज है राम। राम नाम की औषधि खर्चा नाही खूंटे। ई औषधि में इतो पावर है कि आधी रात में, दिन में, चौराहे माथे, कांकड़ में एकला ने चोर भी कोनी लूटे। ई राम नाम की औषधि में तो पावर है। बूढ़ो आदमी रा गोडा दुखता वे, राम कर दियो वे तो हट देती ऊभो हो जा, महिंद्रा ट्रैक्टर आला दे। ई राम नाम की औषधि में तो पावर है। जणे संत महापुरुष कहवे राम राम करते रहो, उठता बैठता जागता खाता पीता राम राम करते रहो। अरे ओम जी ने हरम, म्हारे कहीं देराणी जेठाणी थोड़ी लागे। लाइव चल रियो है, दुनिया देख रही है, नाम डिक्लेयर नहीं। जिनको पता है कि मेरी राशि नहीं आई है, भाई सबने ठा है कि म्हारो पैसो नहीं पूगो है, बाने मैं हाथ जोड़ कह दियो कि 2 दिना में पूगतो करवा दीजिए। ओ कोई मायरा ओडावणी रो रुपयो तो है कोनी, गायां रो रुपयो है। यार थे बोलियो और मैं बोलियो, थे बोलायो और मैं बोलियो। भाई आप बोलायो, थारो घर कियो करे, जणे बोलायो। ठीक है, दिन में कोई आगे पाछा होगा वेला, कोई दिक्कत कोनी, एक दो दिन और निकल जाई, पकड़ा दे, कोई गाय रो पैसो कोई नी रोके। हाँ, अरे नाम बोलबा यदि थारा अबे आवता वे रात रात, मूं थारे घर घर जाय बोल दूं। एरा घर बताई दो मने, थळी माथे जाय जाय रात रा बोलूं, फलाण जी बारे आओ, रुपया दो। यदि आवता वे तो, बाकी प्रेम हूं सब आई जाए। ज्यादा कोनी, 4, 5, 10 नाम है। किसी कारणवश कोई काम हूं पैसो रुक जावे, कोई दिक्कत नी। हगळा रे घर में कोई लाखों रुपया लदे कोनी, आ कोनी हगळा रे घर में बकारियां भरी रुपया हूं। कोई कारण हूं पैसो रुक्यो है तो बाने मारो पुनः हाथ जोड़ के निवेदन है, एक दो दिना में आप गौशाला में पैसो पहुंचा दीजिए। हाँ, धन्यवाद। नी पहुंच्यो तो बाने थोड़ा हमचार भी कर दीजिए, भाई साहब राते नाम कोनी लियो थारो। मिनखीचारा रो एक गुण है कि अबे 12 महीना होगा है, अने अबे होले एक, हाँ, ब्याज देवे तो नी, मूलधन तो है जो पकड़ाया गो। कड़वा नीम निमोळिया लागी मीठी। नीमड़ो घणो ही कड़वो वे, लेकिन बीके लागबाळी निमोळी वे ना, बा मीठी व्या करे। कड़वा नीम निमोळिया लागी मीठी, कुण नर मिश्री मिलावे। और कह्यो राणी रूपाबाई, ऊंडा ऊंडा नीर अथंग जळ भरिया, बठे तेरुणा रो थाक नहीं लागे। ए पतिदेव, वो समदर अथंग जळ दरिया में भरियो है, अठे तिरबाळा रो थाक कोनी लागे। अठे घणा जणा तिरने आया, लेकिन जका हावचेत रिया, जका तिरगा र गाफल डूब गया। बस बा ई बात है, जो हावचेत है बीने काळ कोनी लूटे, और जो जागतो है और हावचेत नहीं है तो बीने काळ लूटे। सगरामा संसार में बड़ो कसाई काळ, और राजा गिणे न बादशाह, बूढ़ो गिणे न बाळ। वो कोई उम्र कोनी देखे। और राणी रूपाबाई समझावे, पराई नारी थारे आंगणे में ऊभी, बाने बेंदड़ के बतलावो रावळ माल। पतिदेव, आपसे उम्र में बड़ी है, वो माँ के बराबर है, वो छोटी बहन बेटी के बराबर है। अति आंख्या में निजर में, स्वामी रामसुखदास जी महाराज किया करता, आंखों में शर्म रखो, जबान को नरम रखो और जेब को हमेशा गरम रखो। रुपया रखो जेब में, वो 200, 500, जाओ गौशाला में 5 रुपया को चारो नाख दियो, 100-50 को गुड़ नाख दियो, बठूं आपां रो घर को पुण्य निकलिया करे। दोई कर जोड़ राणी रूपाबाई बोलिया, आपरा पति ने समझाया है। राणी रूपाबाई कहने लागा और कह्यो भजन में, तो राणी रूपाबाई नेवा नगर की राणी ही, राव मालदेव वांरा पति को नाम थो। राणी रूपादे के गुरु को नाम थो ठाकुर उगम सिंह जी महाराज। राणी रूपादे के गुरु भाई को नाम थो दारू जी मेघवाळ। तो राणी रूपादे आपरा गुरुजी ने हाथ जोड़ परमपिता परमात्मा ने कहने लागी, पतिदेव, ए प्रभु, मने ई नुगरा के लारे परणाई हो, जो भजन ने तो खुद करे ने मने भजन करण दे, ने तो खुद जागण जमे में जावे ने मने जावण दे। धरती माता को प्रणाम, भारत माता को प्रणाम। बड़े प्रेम से सभी जयकार लगाएंगे। प्रेम से बोलिए मात पिता गुरुदेव की, सियावर रामचंद्र भगवान की, संत गुरुदेव श्री तुलसीदास जी महाराज की, बोलो श्री भूरिया बाबा की, धरती माता की, श्री इंद्र भगवान की, अपने अपने मात पिता सतगुरु भगवान की, अपने अपने इष्ट देव की, बोलो जगदम्बे मात की। जका भी जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद है। कोशिश करी वाने भी धन्यवाद है। अर कई आगा पाछा ही नी विया, बांरे चरणा में मारा दंडोत प्रणाम। क्यों अठे आ रही यदि जय नी बोलो तो कठी हांकड़ीला में आपणी जय कोई दूजा बोलाए गाड़ी। हांकड़ीला में। क्यों जय हमेशा ओछबा भी बोली जिया करे कि बेटो आज ठीक झिलियो, अब जय बोलाई काढो ही। हाँ, कई री बोलीज गई है, अर कई री बोलीज ही जावे। अठे आ रही यदि शंको राखे तो बाने तुलसीदास जी महाराज देख रिया है, बड़ा प्रेम हूं एक बार थोड़ी अंतरात्मा हूं हिम्मत करन जय बोलो देखा कि बाबा मैं थारो और थे मारा, इतो समर्पण करो थोड़ो। घर छोड़ नींद छोड़िया, लाखों रुपया रा गुदड़ा आपां रो इंतजार करे है, हजारों रुपया रो माचो ऊभो करन आया है, घर घोना रे भरोसे छोड़न आया कि आज घर जाणे रे घोना जाणे, हैं? बकरियां रे भरोसे घर छोड़ आया। हाँ, है ना, मन लागे अगली जावणी आड़ा छाड़न आया ओड़ा। हाँ जी। अच्छा, धन्यवाद। मैं उगाई काढूं आज। पहले तो भजन बोलूं। प्रेम से बोलिए तुलसीदास जी महाराज की। बोलो श्री मात पिता गुरुदेव की। किशनदास जी महाराज की, बोलो रामदास जी महाराज की, श्री खेड़ापा राम धाम की, सतगुरु श्री बोराराम जी महाराज की, बोलो जुगतीनाथ जी महाराज की। अबे लागे कि कांकड़ में रोजड़ा आगा गया। आसोपालण नी ठा पड़ी, कुकड़दा में जागण है। बातीदार तो लागे वो कोई डीला पड़ी करना आयोड़ा है। मुकेश जी थाने बोलावे, थे मुकेश जी ने बोलावो। हाँ? यूं वे बटीड़। बिना नाली की बंदूक में होर घाल दियो। हाँ भाई, धके कांई, हाँ भाई। स्कूल बंद है। अब जेवण रो मामलो, ऑनलाइन पढ़ाई है। अब जेवण ज बोलाणी है, डागले बैठा बैठा राबोड़िया रुकालो, जेवण बोला। जिन समय भक्तां के घर भगवान संत पधारे हैं, उन समय संत दादू जी महाराज बहुत सुंदर भाव प्रकट कर्यो, धन्य घड़ी धन्य मेरी नगरी आज, हजारों संत महापुरुषों का चरण मंड्या आज। आज अपना बहुत बड़ा भाग है और धन्य है इस कुकड़दा की पावन धरती को बारंबार प्रणाम। 36 कौमी जाजम पर बैठ के भगवान तुलसीदास जी महाराज को जो मेलो रचेड़ो है, धन्य है आपकी नगरी को बारंबार प्रणाम करता हूँ। और जब तक जीवित रहूंगा तब तक संत गुरुदेव तुलसीदास जी महाराज की आस्था मेरे जीवन में हमेशा अमर रहेगी, क्योंकि ऐसे दिव्य संतों के दर्शन बहुत भाग्यशाली पुरुष को मिलते हैं साहब। धन्य है आपकी भक्ति को। दादू जी महाराज फरमावे, बोलो संत शिरोमणि तुलसीदास जी महाराज की, भक्त वत्सल भगवान की। प्रेम से बोलिए सभी सज्जन गौ माता की, अपने अपने माता पिता गुरुदेव की, बोले धरती माता की जय हो, जय। बस्ती नगर की, आज के आनंद की जय हो। आज बहुत बड़ा भाग हमारा। दादू जी महाराज फरमावे, आज हमारे राम जी संत घरे आया, अर मंगला चार चारूं दिश भया, एड़ा आनंद बरसाया। आज जितना भी कुकड़दा नगरी का वासी है, बहुत खुशी है कि म्हारी नगरी में आज मेलो है। बहुत खुशी इण बात री है कि म्हारी नगरी में संत तुलसीदास जी महाराज रे नाम रे कारण आज इतो मेलो है, हजारों किलोमीटर संत अपने बीच में पधारिया है। एरी नगरी में जिवीं संतां रा चरण मंडिया, उण नगरी में काल यम भाग्यो, क्योंकि संतों ने लिखा है, संत मिलिया इतना टले काल जाल यम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापन की पोट। लाखों पाप है, अपराध है, जका झड़ जावे। अर अठे जिता भी बैठा है, जिरे भी कानां में आवाज जा रही है, वांरे शरीर में रोग दोष, व्याधि, अपराध, पाप सब झड़े है। क्योंकि जितनी बार आपां जयकारो लगावां, उतनी बार जका पाप है जका सब बारे आवे। आपां बोलां जय हो, वे पाप बारे आवे है हो। पेट में घणा तरह रा भाटा पड़िया है, वे भाटा बारे आवे, अबे निकले खंडा, 3 बाई 3 रा आसलेट निकले बारे है हो। ज्यूं बोले जय हो ने भाटा बारे आवे है हो। अब इतना मिनखां रा भाटा जावे कठे, कोई नी बोलतो वे। कामळियो ओढियोड़ो बैठो खूणा में, भेळो वियोड़ो मिराज ठोके, हाथ में तानसेन लियोड़ी, बीरे मांय पड़ जे है हो। जागरण में जयकारो लगाणो भी बहुत जरूरी है, क्योंकि जयकारो एक साख है, एक हाजरी है कि आपां जागरण में आया, इनो मतलब आपां जागता हां। जयकारा को मतलब आपां जागता हां, जणे गुरु महाराज संतों रे चरणों में बोलां जय हो, यानी मैं जीत्योड़ो हूं, मैं तुलसीदास जी महाराज ने जाणूं हूं, मैं तुलसीदास जी महाराज रो परम भगत हूं। जण आपां जय बोलां, जीत्योड़ो मिनख जय बोल सके, मन ने कंट्रोल में राखणो पड़े, जण जय बोलीजे साहब, बाकी हरेक आदमी जय नी बोल सके। प्रेम से बोलो गौ माता की। हाँ, जका भी जय बोली ना, सब मन ने जीत लियो, बाकी मन ने जीतणो बहुत दोरो है। अठे ऊभा जकां रो, घणा जणा रो मन दही खाऊं, मही खाऊं करे, डबां घालां परा। एक जणो के ढब जा रे, आयो घड़ी खांड तो ढब। वो के नहीं रे, मैं तो मोटरसाइकिल मांग लायो 2 घंटा खातर। डब्बा। हाँ जी। अच्छा, धन्यवाद। मैं उगाही काढूं आज। पहले तो भजन बोलूं। प्रेम से बोलिए तुलसीदास जी महाराज की। बोलो श्री मात पिता गुरुदेव की, श्री किशनदास जी महाराज की, बोलो रामदास जी महाराज की, श्री खेड़ापा राम धाम की, सतगुरु श्री बोलाराम जी महाराज की, बोलो जुगतीनाथ जी महाराज की। अबे लगे कि कांकड़ में रोज डागा गया। पांतीदार तो लागे वो कोई ढीला पड़ी करना आयोड़ा। मुकेश जी थाने बोलावे थे, मुकेश जी ने बोलावो। हाँ? यूं वे बटीड़ा। बिना नाली की बंदूक में होर घाल दियो। हाँ भाई, धके कांई, हाँ भाई। स्कूल बंद है। अब जेवो रो मामलो, ऑनलाइन पढ़ाई है। अब जेवो ज बोलाणी है, डागले बैठे बैठे राबुड़िया रुकालो, जेवो बोलाओ। जिन समय भक्तां के घर भगवान संत पधारे हैं, उन समय संत दादू जी महाराज बहुत सुंदर भाव प्रकट करियो, धन्य घड़ी धन्य मेरी नगरी आज, हजारों संत महापुरुषों का चरण मंड्या आज। आज अपना बहुत बड़ा भाग है और धन्य इस कुकड़दा की पावन धरती को बारंबार प्रणाम। 36 कौमी जाजम पर बैठ के भगवान तुलसीदास जी महाराज को जो मेलो रचोड़ो है, धन्य है आपकी नगरी को बारंबार प्रणाम करता हूँ। और जब तक जीवित रहूंगा तब तक संत गुरुदेव तुलसीदास जी महाराज की आस्था मेरे जीवन में हमेशा अमर रहेगी, क्योंकि ऐसे दिव्य संतों के दर्शन बहुत भाग्यशाली पुरुष को मिलते हैं साहब। धन्य है आपकी भक्ति को। दादू जी महाराज फरमावे, ओ हो, हे, हे राम। श्री राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आग लगी आसमान में, आग लगी आसमान में, चुर चुर पड़े अंगार। संत न होते दुनिया में, जगत में, मुलक में, भव सिंध में, तो जल जातो, जल जातो संसार। सतगुरु के भुज दोय है, मेरे गोविंद के भुज चार। गोविंद से कछु नहीं सरे, नहीं सरे, सरे। मेरे गुरु उतरे पार। सेवक की रक्षा करे, सेवक की प्रतिपाल। सेवक री बारां छड़े, मेरे दादू दीन दयाल। दादू तो यादू भया, दादू तो यादू भया, आजकाल के नाय। श्री रामचंद्र जी लंका गया तो दादू दल के माय। मथुरा में बसे सांवरो, काशी में कबीरदास। नगर अहमदाबाद दादू बसे, रैण में दरियादास। दादू पादू छोड़ ले कर नराणे बास। यां पर बाजे दादूड़ा रे, वां पर दादू दास। बालपणे भजियो नहीं मैं भगवल भूडल होयो। नगर अहमदाबाद में यो दादू भज ले मोय।